सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 21वां कारगिल दिवस आज। कारगिल के सभे शहीद जवान के हमरा तरफ से नमन। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी अयोध्या में भूमि पूजन से पहले कल लेलन जायजा। 3 अगस्त से शुरू हो जाए भूमि पूजन के कार्यक्रम। उन्हें राजस्थान के मुख्यमंत्री कहलन भाजपा के साजिश कामयाब न होवे दें, जरूरत पड़ला पर राष्ट्रपति भवन भी जाए। पूरे देश में राजभवन घेरे के तैयारी कांग्रेस कैले है। देश में कोरोना मरीज के संख्या 13,83,779 तक पहुंच गया। अबले 32,087 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 8,84,654 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 36,314 तक पहुंच गया। अबले 232 आदमी के मौत होलक है त 24,520 आदमी ठीक भी होल का है। कोरोना ड्यूटी के दौरान सरकारी कर्मी के मौत पर बिहार सरकार आश्रित के दे सेवानिवृत्ति तक पूरा वेतन। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह के कोरोना हो गया है। वो भोपाल के चिरायु अस्पताल में भर्ती है। पूर्व मुख्यमंत्री कमलनाथ उनका जल्दी ठीक होवे के कामना कैलका है त कांग्रेसी नेता दिग्विजय सिंह कसलन है तन कहलन है कि शिवराज सिंह सोशल डिस्टेंसिंग के पालन न करलन। उन्हें रिम्स में लालू प्रसाद यादव के भी कोरोना जांच ले सैंपल ले गए हैं। हैदराबाद में कोरोना के इलाज करे वाला कोरोना बाबा के गिरफ्तार कर लेवल गए है। दिल्ली में सीआरपीएफ के जवान पहले अपन सीनियर के गोली मार के हत्या कर दिला, बाद में अपने भी गोली मार के खुदकुशी कर दिला। यूएन के रिपोर्ट के अनुसार केरल और कर्नाटक में सक्रिय है आईएसआईएस के आतंकी। 1 से 31 अगस्त तक चलत वंदे मिशन के 5वां चरण। कल मछुआरा लोग अपन मांग के समर्थन में देशव्यापी हड़ताल कल का है। राजकोट में मिशन गौशाला के तहत गोबर से बनावल जा रहा है मूर्ति। गणेश उत्सव में गणेश जी के मूर्ति भी यहाँ बनावल जाए। बिहार के कैकन जिला बाढ़ के चपेट में है। सेना के हेलीकॉप्टर गिरा रहलन है खाना के पैकेट। इन्हें सरकार घोषणा कैलक है कि बाढ़ पीड़ित सभे के खाता में 6,000 रुपया सहयोग राशि जल्दी भेजल जाए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,60,58,465 तक पहुंच गया। अगले कोरोना से 6,44,962 आदमी के जहां मौत होलक है, वहां 98,19,403 आदमी कोरोना से ठीक भी होलक है। ब्रिटेन चलौलक मास्क वाला दुगो ट्रेन। 130 किलोमीटर रफ्तार से हरिकेन तूफान अमेरिका में मचा रहा है तबाही। रूसी राष्ट्रपति पुतिन के खिलाफ कैल गेल प्रदर्शन। पाकिस्तान लद्दाख में तैनात करल फाइटर जेट JF-17। चीन पर्यावरण के जानकारी लेल सैटेलाइट लॉन्च कैलक। भारत उत्तरी अमेरिका के दिलक 10 लाख अमेरिकी डॉलर कीमत के मेडिकल सहायता। जासूसी के आरोप में चीनी फौजी महिला अमेरिका में गिरफ्तार हो गेलन। मध्य विद्यालय कोलौना गुरुआ के शिक्षक मोहम्मद अरशद अली के आकस्मिक मौत हो गेलन। नगर प्रखंड के सीओ दिलीप कुमार के कोरोना से मौत हो गेलन। कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार कहलका है कि 225 तक गया जी के बनावल जाए ग्रीन गया। गांधी मैदान स्थित इंडोर स्टेडियम के बनावल गए आइसोलेशन सेंटर। जहानाबाद में विकासशील इंसान पार्टी वीरांगना फूलन देवी के मनौलक 19वां शहादत दिवस। और अब कुछ खेल के समाचार। हिमा दास कोरोना वायरस के समर्पित कैलन दौड़ में मिलल एशियाई गोल्ड। खेलो इंडिया यूथ गेम के अगला बच्छर हरियाणा करत मेजबानी। पीएसजी रिकॉर्ड 13वां बेर बनल फ्रेंच कप के चैंपियन। वेस्ट इंडीज के खिलाफ इंग्लैंड तीसरका टेस्ट के पहिलका पारी में बनौलक 369 रन। वेस्ट इंडीज के 6 विकेट गिर गए है। आओ चली चली अपने सबसे निहोरा कि बड़ी जरूरी है तब घर से निकलते ओह मुंह और नाक पर मास्क लगा के, बाहर में सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अयला पर हाथ नीमन से साबुन से धोते। काहे कि जबले कोरोना के टीका या दवाई न निकला है, जानकारी है बचाओ है। और चले चले अपने सभी के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।